अगर आप भी चाहते हैं यमुना म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही साथ बेल आइकन को दबाना ना भूलें, ताकि सभी वीडियो आप तक पहुंचे। धन्यवाद। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। खुला दुकान इनका बाबे लाला बचोलिया रे उजर बसे। खुला दुकान इनका बाबे लाला बचोलिया रे उजर बसे। चली दुकान पूरा यास बे। अरे भाई होई भौजी के सरबा। अरे फ्री में मिला था का हो? ए भाई होई भौजी के सरबत 5 रुपया गिलास बा। ये भाई होई भौजी के सरबत 5 रुपया गिलास बा। खुला दुकान इनका बाबे लाल बचोलिया उजर बसे। खुला दुकान इनका बाबे लाल बचोलिया उजर बसे। चली दुकान पूरा यास बा। अरे भाई होई भौजी के सरबा। अरे कथी में बेराता? ए भाई होई भौजी के सरबत 5 रुपया गिलास बा। ए भाई होई भौजी के सरबत 5 रुपया गिलास बा। 5 रुपया गिलास बा। 5 रुपया गिलास बा। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। 5 रुपया गिलास बा। 5 रुपया गिलास बा। खूबे कोई के सिंगार ई लगावेली बाजार। खूबे कोई के सिंगार ई लगावेली बाजार। देखो मार्केट बनावेले। लंबा लाइन में लगा के सबके हाथ में गिराई दे तनी तनी चाचा हवेली। रेट बको में मिलने ना सारे। ओसन माल फिर मिली ना दोबारा। लगत है सही पास बा। ए भाई हई भौजी के सरबा। अरे आगे बोला। ए भाई हई भौजी के सरबत 5 रुपया गिलास बा। ए भाई होई भौजी के सरबत 5 रुपया गिलास बा। 5 रुपया गिलास बा। 5 रुपया गिलास बा। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। 5 रुपया गिलास बा। 5 रुपया गिलास बा। चाहे सब गलता रही इनकर चीज हमलाई। चाहे सब गलता रही इनकर चीज हमलाई। ई देखा के तरसावेली। चुए बुढ़ावा के लारन पर देख के विचार जब मुंह में बहवेली। ऋषि राज को हक बारे ऑफिस संगे में रहत बारे। चीज इनकर जकास बा। ए भाई हई भौजी के सरबा। आए बड़ी मीठ ए बारे भाई हई भौजी के सरबत 5 रुपया गिलास बा। ए भाई होई भौजी के सरबत 5 रुपया गिलास बा। तनी पिया त ए भौजी।